सखी बतिया काका भइल ह पहिला रतिया सच्चे बताव सखी बतिया काका भइल ह पहिला रतिया कैसे कैसे बढ़ल आगे बात हो के पहिले कइल शुरुआत हो हमारा से बारू काला जात हो के पहिले कइल शुरुआत हो। सैया जी जब घुंघुटा उठैले अपना हाथे माना कोई तब कोरा धैले बालाते सैया जी जब घुंघुटा उठैले अपना हाथे माना कोई तब कोरा धैले बालाते काहे बाड़ू पूछला बयान साथ हो के पहिले कइल शुरुआत हो साँचे बोल बारू काला जात हो के पहिले कइल शुरुआत हो। सभे के संगे होला उहे रात भइल नैहर के नास दिहले नए साड़ी धइल सबका के संगे होला उहे रात भइल नैहर के नास दिहले नए साड़ी धइल अरुणा बिहारी कइले घात हो के पहिले कइल शुरुआत हो सोनू शंकर जान कइले बात हो के पहिले कइल शुरुआत हो सच्चे सच्चे बताव सखी बतिया काका भइल ह पहिला रतिया कैसे कैसे बढ़ल आगे बात हो के पहिले कइल शुरुआत हो हमारा से बारू काला जात हो के पहिले कइल